RK Music presents. यो मेरा मामा सै, यो मेरा साला सै, यो मेरा फलाणा सै, यो मेरा ढिंगरा। हथियार ठा, युद्ध कर। ये महाराज बताण तो लाग्या है, अक हाँ, या मन्नै मान ली, संसार में कोई किसी का नहीं है। तो एक बात और बता, क्या जीव आता है? ये जो शरीर है, इसको तो भाई फूंक देते हैं। फिर महाराज, आपने नू कह्या, करे उसा फल मिले है। हाँ, यो मिलेगा इब। आगा के देखिए, कर्म पे तो लड़ाई है, जिसने करया था न्यारे न्यारे छटण नहीं है। ये महाराज, आप 16 कला उतारे हैं केशव, एक बात और बता दो, मालिक को कैसे पता लगता है किसने गंदे कर्म करे, इसने अच्छे कर्म करे? तो श्री कृष्ण जी कहते हैं, अक अर्जुन, ये जो शरीर है, ये नाशवान है, ये मिट्टी का शरीर है, इसके अंदर एक आत्मा है, इसको लोग परमात्मा के नाम से जानते हैं, आत्मा सो परमात्मा। वो इतनी सूक्ष्म है, वो कभी, उसको शस्त्र काट नहीं सकता, अग्नि जला नहीं सकती, पाणी भिगो नहीं सकता। वो निराकार है, अविनाशी है। जब आदमी मरता है तो वो सूक्ष्म शरीर लिकड़ के दूसरे शरीर में प्रवेश कर जाता है अर्जुन। ये महाराज, चलती चाकी देख के दिया कबीरा रो, दो पाटन के बीच में साबत बच्या न कोई। तो महाराज, ये जो जीव है, ये जीव कहां से कहां आता है, कहां से कहां जाता है? ले भाई, श्री कृष्ण जी अर्जुन को समझाते हैं कैसे, एक बात के द्वारा। अक सुन भाई, ये जीव क्या है, इस जीव को कहते क्या हैं, जीव की परिभाषा क्या होती है, क्या कहा? रे कित आए, कित जाएंगे, वा जगह ढूंढ ली, पाई ना। ए रे के ल्याए थे, के ले जाएंगे, या बात समझ में आई ना। कित आए, कित जाएंगे, ढूंढ ली, पाई ना। के ल्याए थे, के ले जाएंगे, बात समझ में आई। कित आए, कित जाएंगे, बात ढूंढ ली, पाई ना। के ल्याए थे, के ले जाएंगे, के ल्याए थे, के ले जाएंगे। के ल्याए थे, कित आए, कित जाएंगे, वा जगह ढूंढ ली, पाई ना। के ल्याए थे, के ले जाएंगे, बात समझ में आई ना। कली भाई भजन सुनियो पूरा बामण का, चार कलियां का। पहली कली में डिस्कवरी चैनल आप लोगों ने देखा होगा, एक जीव जीव को मार के खाता है, वो भी जीव सै। एक जीव जीव की रक्षा करे है, वो भी जीव सै। एक जीव है, बोल्या देवी का बकरा चढ़ा दिया, इनका नाश जागा। नोट कर लो भाई, ये नू कहे ना तारा रानी की कथा, हम करू गाउण लाग रे रो, सत्संग संपन्न होया, बोले मास्टर जी आनंद आया प्रोग्राम में, तारा रानी की एक लुगाई आई, तारा रानी कथा सुना दे। मैं तेरी सासू लागे थी तारा रानी, ससुरी बेकार। के सै तारा रानी में? वो इतना बढ़िया भोजन बना रखा घर आले ने, और बकरा काढ़ की छिट्टा लगावे। ध्यान करियो भाई, उसका नाश होगा। इसे खाणी है सो ना तो शेर ने मार के खाओ ना, फिर बेरा पाटे। यो तो निर्बल सै बकरी री है, तो कोई भी मार के खा ले, वो भी जीव सै। इसलिए कहा है, लोभ पाप का बाप जगत में, दया धर्म की माता, बिना दया का संत कसाई दुनिया में कहलाता। जिसके दया नहीं है, वो संत नहीं है। एक साधु धोरे दो शिष्य आगे, डेरे में रहा करते। वो तो कह चेला मैं बनूं, वो मोटा नू कह मैं बनूं। ये गुरु था पूरा लालची, गुरु लालची चेला, दोनों नरक में ठेलम ठेला। उसने दो कपोत मंगवाए, नू बोल्या ले भाई, इसने इसकी नाड़ उड़े तोड़ ल्याओ, जड़े कोई नहीं देखे, वो ही मेरा चेला। लोभ पाप का बाप जगत में, दया धर्म की माता, बिना दया का संत कसाई दुनिया में कहलाता। एक साधु धोरै चल के नै दो प्राणी आए थे। नू बोले गुरु चेला कर ले, सिर चरणों में लाए थे। एक एक दे दी छुरी हाथ में, दो कपोत पकड़ाए थे। जावो उननै कत्ल करो, नू कह के समझाए थे। इसी जगह पर कत्ल करो जहां कोई नहीं लखाता, बिना दया का संत कसाई दुनिया में कहलाता। ये मेरे वर्गा था नो कसाई, वो तो मंदिर आली दीवार ऊंची थी, लिकड़ की ना। जणु इब्बा गुरु जी लोई दे देगा, चादर उढ़ा देगा हम तने। एक जणे ने, हेलो, डाउन हो गया भाइयो, क्या हो गया? हेलो, हाँ। एक जणे ने जाके ने झटपट ते नाड़ उड़ाई, ल्या सतगुरु के पायां में धर दी, देर जरा ना लाई। दूजा भाग्या भाग्या फिरता, कोई जगह ना पाई। जिंदा दे दिया पक्षी, ल्याके वा बंद छुरी पकड़ाई। नू बोल्या रे चेला कर चाहे मत ना कर, गुरु मैं अपने घर को जाता, बिना दया का संत कसाई दुनिया में कहलाता। ये वो तीसरा आया 10 दिन में, नू बोल्या रे तो जिद्दे बना लिया था काम, तू 10 दिन में आया, जिंदा लिया आया। बोल्या गुरु जी, आप ही कोन तोड़ां इसी नाड़, ये तेरे डेरे नै तू ही राख, इस गद्दी नै राख, आप ही लांडे कमा खावांगे। के बात हुई बेटा तेरे गेली? बोल्या मैं तो एक बीड़ में बड़ गया और उड़ै कोशिश तो करी थी, फेर नू बणी, के बणी? पार ब्रह्म परमेश्वर दाता, उस तै कोई जगह ना छानी। धरती और आसमान देखते देखे पवन और पाणी, सूर्य चांद सितारे देखे, देखे आप बिनाणी। टूमर टूमर यो मन न देखे, मैं देखूं इसके कानी। इसा आश्रम मेरे गुरु जी कोई नजर नहीं आता, बिना दया का संत कसाई दुनिया में कहलाता। बोला महाराज मटा मन्नै ये सुथरा बहुत लागे, मेरे कान देखो, मैं इस कान देखूं। बोला याड़ी घबराओ ना, चाल नू के नू चालांगे। वो गुरु जी ने मारे डंडे उसका दूसरे के। नू बोला रे पीठ ठोक के नू बोल्या, मन्नै देख लिया ढंग तेरा, तेरी तो मन्नै ली परीक्षा, तू सेवक सै मेरा। दूजा दुष्ट कसाई था वो उल्टा घर नै हेरया, कल्लू राम गुरु मिलने से हो जा दूर अंधेरा। बिना गुरु का नुगरा मानस मध्यम समझा जाता, बिना दया का संत कसाई दुनिया में कहलाता। तो हे अर्जुन सुन पहली कली। तेरा जीव का बीज जीव में हो सै। जीव का बीज जीव में हो सै। और जीव में बोया जा सै। जीव जीव का बाप बणे और जीव जीव की माँ सै। अर जीव जीव की करे रुखाली और जीव जीव नै खा सै। भाई जीव जीव से निर्मत होके पता नहीं कहाँ जा सै। जीव जीव से निर्मत होके पता नहीं कहाँ जा सै। उस निराकार की के गलती रे। उस निराकार की के गलती, पर जीव की शकल बणाई ना। के ल्याए थे, के ले जांगे वापस। जित आए, जित जांगे। ये हमारे आदरणीय अजीत सिंह जांगड़ा साहब खातीवास से, बहुत मेरे प्रेमी भाई, 100 रुपये से मान सम्मान करते हैं। धन्यवाद, धन्यवाद। एक बात और ध्यान करिए पावण, उस निराकार की के गलती, पर जीव की शकल बणाई ना। नो है। चल, सुनिए, अजीत सिंह खातीवास से चौधरी साहब 100 रुपये से मान सम्मान करते हैं। अरे, एक बात बता दूं, ध्यान करियो, या धर्मशाला जाटां की, या धर्मशाला खातियां की, या सामियां की, या लुहारां की, इसने नाश कर दिया इस बात ने। ध्यान करियो भाई। अरे या धर्मशाला राजपूतां की, फिर तो बस स्टैंड भी, रेलवे स्टेशन भी न्यारे होणे चाहिए, यो जाटां का, यो लुहारां का, यो छतरियां का। ये जो हरामजादे नेता है ना, इन्होंने समाज का नाश कर दिया। अभी तो एक जगह तै आए थे, एक जगह जाणा है। हाँ, वो कर्म पे बात है। अक भाई कोई अच्छा कर्म करे तो दे भाई बढ़िया खोड़ मिलेगी, न्याऊ करेगा तो न्याऊ मिलेगी। इसलिए मेरी प्रार्थना है, वोट कित गेर दिया करो, इन दुष्टां की ना मान्या करो। ये नाश करेंगे समाज का, पहले भी कर दिया था, आगे भी करेंगे। तो भाई मैं, देखो, मैं बुरा मत मानना, इस जाति से मैं खिलाफ हूँ। मैं ऋषि दयानंद वैदिक जागृति मंच बना रखा, उसका मैं प्रधान बना रखा हूँ गाम में। हम करया करां धर्म के काम, किसी की छोरी ब्याहणी सै, किसी नै लकवा मार गया, उसकी सहायता, सरकारी स्कूल संभालना, प्राइवेट स्कूल संभालना, ये असली दान क्यों है? गाम में छोरी चुन लिया, गरीब तै गरीब सै उसने ब्याह दी। कोई होणहार बालक हो गाम में, फीस नहीं पाट दियो, उसने पढ़ावा, इस लाग जा, गाम का नाम हो जा। दान दिया करो सोच समझ के। इसलिए जातिवाद ने ना मानो। क्यों? जिद वो राजा जनक, एक टकसाला थी, इतना विद्वान था राजा जनक, और वो सारे बामण चाकी पीसैं थे। जिद वो अष्टावक्र ने पूछा, माँ मेरा पिताजी? बोला, चाकी पीसै है। आठ बळ थे अष्टावक्र के। न्यू बोल्या, मैं बताऊंगा उसके सवालां के जवाब। रो दरबार में गया नहीं जी, सारी दुनिया हंस पड़ी, राजा जनक भी हंस पड़्या। जिद अष्टावक्र ने बोल्या, ओ जनक, तेरी सभा में सभी चमार बैठे। ये बोल्या, महाराज, या के कह उठ्या? बोल्या, तेरी सभा में सभी चमार बैठे हैं। अरे, मेरा ज्ञान तो देख्या है कोनी तामने, मेरा यो शरीर देख लिया, आठ बळ पड़ रहे हैं, तो चमड़े की परख तो चमार करया करता है। चमार बैठे हैं तेरी सभा में, तेरे को शर्म आनी चाहिए। तो देखो भाई, समाज से मेरा संदेश है, जो भी भाई सुन रहे हैं, जाति पाति के जहर में ना पड़ो। चलो सैर करांगे उस धाम की, जहां जीवन मरण नहीं है। पंडित जी ने कही है, अरे आड़े ताईं ये रह गए एक जाट लुहार चमार फलाणा, तो वो घर तो बहुत दूर सै रे लोगो। 11 इंद्री, 25 प्रकृति, पांच काम क्रोध मद लोभ अहंकार, फिर कालका पहरा 42, सीधा जागा कोई उड़े। अर कोई चमार ताईं रह गया, लुहार ताईं रह गया, जाया नहीं जागा। तो मेरी प्रार्थना है सभी से हाथ जोड़ के ना, सबने गले लगाया करो। कोई भाई हो 36 कौम में, कोई जाति भ्रांति नहीं होती, तो दुष्टों ने बनाई है। इब जनक 52 होए, फिर यो कौन सा जनक था? शील निधि जनक। राजा जनक जो था, वो शील निधि जनक था। जनक तो यार, जनक तो 52 होए, उपाधि थी वा। इसलिए दूसरी कली में क्या कहा? मेरा गर्भ गुफा में धरणी धर दी। मेरा गर्भ गुफा में धरणी धर दी। यो तन मिट्टी से बना दिया, तीन पांच का ताणा बुन के यो तन का तंबू तना दिया। फिर आणा जाणा जारी करके अक्षर अक्षर गिणा दिया। यो जीव अनादि ब्रह्म रूप से भूमंडल में तना दिया। जीव अनादि ब्रह्म रूप से भूमंडल में तना दिया। हेरा रात दिना फिर मार्या मार्या रे। ओ रात दिना फिर मार्या मार्या, परो तिमल की चाइना। के ल्याए थे, के ले जांगे, बात समझ में आई। कित आए, कित जांगे। ये आदरणीय, ये बुजुर्ग 100 रुपये से मान सम्मान करके गए हैं, बहुत बहुत धन्यवाद है, धन्यवाद। हे अर्जुन, कड़े आवागमन का जिक्रा करे है, सुन तीसरी कली में। रे उस मालिक ने एक ब्यरवा ला लिया। उस मालिक ने एक ब्यरवा लाया। अरे बिना मूल जाल का उसके ऊपर एक पक्षी बैठा बिना कती काल का। अरे बिन पखां के भरे उडारी, गया बंधन तोड़ चाल का। भाई जीव मरण में ना आवे, जल पी रहा अमरताल का। जीव मरण में ना आवे, जल पी रहा अमरताल का। तेरा होणी ने बलवान कैसे रे। तेरे होणी ने बलवान कैसे, पर खप्पर भरणी थ्याई ना। भाई पवन, कविता वा गाणा हो जो एक एक चीज समझ में आवे। होणी ने बलवान कहे से पर खप्पर भरणी थ्याई ना। कौन छै या होणी? बोले यार होणी थी, रोवे ना। रूप, लक्ष्मी, भाग और अक्कल चारों रस्ते रस्ते जा रही थी। एक मुसाफिर ने सलाम कर दी। चारवां का अहंकार आ जाता है। वा नू कह मैं बड़ी, मेरे तै नमस्ते करिए, वा नू कह मैं बड़ी, मेरे तै नमस्ते करिए। शंकर भगवान के पास चली जाती है, इनकार कर देता है, मैं तुम्हारा फैसला नहीं कर सकता। विष्णु भगवान भी इनकार कर देते हैं। नारद जी ने बोल्या, मर्त्यलोक में उज्जैन नगरी का राजा विक्रमाजीत छत्री विश्व 20 राजा है, बहुत बढ़िया न्यायप्रिय, उड़े जाओ। चारों वहां जाती हैं। डोडीवान ने भीतर संदेश दिया तो राजा उनको अंदर बुला लेते हैं, सिंहासन पर बैठने का हुक्म देते हैं। आज आगना मैं प्रश्न में है उत्तर रागनी सुनियो। चार सखी आपस के मां मिलजुल के बतलाई, किसने करी सलाम, भाण ना बात समझ में आई। आजा लंडी की आगना, तेरा नाम बता। पहली सखी बोली, सुनो खूबसूरती, मेरा सुनिए, चार सखी आपस के मां मिलजुल के बतलाई, किसने करी सलाम, भाण ना बात समझ में आई। पहली सखी बोली, सुनो खूबसूरती, मेरा नाम, सारे सुथरे बनना चाहवें, सबके दिल का यो है काम। पहला जादू रूप जगत में कहते हैं नु सरेआम। सुथराई सै नाम मेरा, मैं सबके दिल न भाई, किसने करी सलाम, भाण ना बात समझ में आई। राजा विक्रमाजीत बताए, लंडी की, तेरा के बड़ा रे। नारद की खुली समाधि, दीन दूनी छिड़की व्याधि, वा विषमोहनी शहजादी नारद के ब्याही भी नहीं बाबा, बहम के तो दवाई बताई भी नहीं। अरे रूप तेरा के बड़ा रे, तू 1 मिनट में माणस की जात ले ले, 1 मिनट में। विष्णु भगवान के, नारद जी का अहंकार हो गया कि तेरे से बड़ा क्यों, विष्णु भगवान का रूप मांग लिया। और रूप मांग्या ने, नर का रूप मांग्या, बंदर का लगा दिया। तो परमात्मा अहंकार सबका तोड़ता है। वा विषमोहनी पैदा करके और स्वयंवर धर दिया, जो सुथरा बंदड़ा होगा वो ब्याह के ले जाएगा। नारद भाज्या गया विष्णु भगवान पै, महाराज कदे तेरे पै किम्मे नहीं मांग्या, एक चीज मांगना चाहता हूं कि एक तेरा रूप दे दे 2-4 घंटा खातर। क्यां का? नर का। बंदर का लगा दिया उसने, तो बेरा था ना। ले भाई बंदड़ा सब ताक गए ना, बैठ गया जाके। इब सारा देश के राजा बैठे और विषमोहनी माला लेके चाली, मोटा नू नाड़ी काढ़। ए वा नू आई घूम के और उसकै लवै सी लागी, मोटा नू नाड़ी काढ़िया, बल्ली पड़ लिया पर। दो मोटे सारे हांसे बैठणिये, नू बोल्या, अपना तो भाड़ा घर ते लगा ही जमाई के, इसने शर्म ने के ले गया। अभी तो घालैगी ना घालैगी, उल्टे चले जावां, भाड़ा घर ते लग गया, यो क्या खतरा आया? नारद बोल्या, बराबर सारे देश मेरे कान देख के क्यों हांसे? बोल्या, खसम तू भी ब्याहण आ गया। हम तो ठीक सै, कोई काळा सै, कोई भूंडा है, किसे बगावैगी तो बगा देगी, तू भी जमाई क्यां तै आया? बोल्या, के बात? बोल्या, पहले पावण शीशे थे कोनी। बोल्या, परछाई में तेरा मुंह देख, भाज के देख्या, ओहो। रै बोल्या, यू के रहा है? विष्णु भगवान तै श्राप दे दिया कि एक बै एक चीज मांगी थी, अर बांदर तन्नै इसे चूतिया लाग्गे। जा, अगले जन्म में तेरी लुगाई नै रावण ठा के ले जाएगा, तेरी हम ही सहायता करांगे। दोनों बोले, अरे तू इसा बड़ा होंदा, देख, जिसने कामदेव जीत लिया, मन्नै कामदेव जीत लिया, उसकी खरामाटी करा दी तन्नै। बड़ा क्या सै तू? खूबसूरती नाम तेरा, तुझको शीश झुकाऊं कोन्या, बेइज्जती का काम तेरा, अपनी जात गवाऊं कोन्या। खूबसूरती हराम होती, धोखे के मैं आऊं कोन्या। रूप देख के बहम लाग जा, किते पावै नहीं दवाई। किसने करी सलाम, भाण नै बात समझ में आई। हट लंडी के, कोड तू आ। दूजी सखी बोली, सुनो, दौलत है नाम मेरा, सारे मुझको चाहने वाले, बालक बूढ़ा और ठेरा, भाती और बराती मैं सूं बन्ना और बनड़ी का सेरा, मेरे खातर मरै जगत, करता दिन रात कमाई। किसने करी सलाम, भाण नै बात समझ में आई। राजा विक्रमाजीत बोल्या, बड़ा तू भी नहीं है। बोल्या, बड़ा क्यां तै कोनी, 1 साल का बालक नै 200 का नोट पकड़ा दे, पाड़ के करेगा, छोड़ै कोनी। न्यू बोल्या, कभी जन्मता कभी मरता, कोड मेरी काया में, हिरणी का सा बच्चा बन के बहुत दुख पाया मैं, श्री लक्ष्मी चंद जीव का बचना मुश्किल सै माया में। न्यू बोल्या, तू बड्डा कोनी भाई, के? ए मेरे यारे, डाकू चोर तन्नै ले ज्यां, इसे इसे माणसां के सै तू जिसके हाथ के बेर को बाहू ने। अर इब तो घणखरयां के उससे को रहा है जिसने पहले जमाने में दीवां के फूक मारोड़ी है। न्यूए ना भाई, स्याणा माणसां बनी रह रहा पावन, उन पाव रहा है। ए सुसरा, तेरा के धन रे? बोल्या, सुणे राजा विक्रमाजीत, बोल्या, किसे जमाने में मन्नै भूख लागी थी अर मेरा वो जमाना था, दुकानां शटर तळण कोनी पड़ रहा। मैं 5 रुपया के भूमड़े लेके 5 रुपये गद्दी पर धर के आया था, तू पाया नहीं। के बड़ा तू? दौलत है नाम तेरा, तुझको जोड़ूं हाथ कोन्या, राजा तै कंगाल बना दे, कुछ भी छोड़ जात कोन्या, तेरा भी भरोसा कोनी, दूर तक देती साथ कोन्या। डाकू चोर तन्नै ले ज्यां, ना तेरे जात बताई, किसने करी सलाम, भाण नै बात समझ में आई। हट लंडी के, कोड नो। आजा तीसरी। तीजी सखी बोली, सुणो, दुनिया मन्नै सलाम करै, अक्ल है नाम मेरा, मेरे बिना कोनी सरै। सात दीप नौ खंड बीच में अक्ल का ही चक्कर फिरै, अक्ल बिना ना चाल सकै किसे चातर की चतराई। किसने करी सलाम, भाण नै बात समझ में आई। न्यू डरे, तू तो हिंडोला गड्या पाछा आवै है। तू पहली न्यू बतावै है पवन, या गाड़ी सफेदा में लागेगी, बड़ा चेत कर लिए। तू तो पाछा आवै सै, पाछा आण आळा बड़ा कोनी होंदा। अगले का हिंडोला गढ़ ले जी दाओ तो। देख, स्याणे स्याणे माणस पंचायत में इतना उल्टा बोल पड़े रे, बोले, मेरा सुसरा है तो भाई, इसका तो राम लिकड़ गया भाई। फिर तू न्यू कह था नै, बोले, सच्चे माणसां का जमाना कोनी रह्या। धनाड़ा में एक पंचायती, उसकी माँ न्यू बोली, रे बेटा, पंचायत में जाणा छोड़ दिया। न्यू बोल्या, माँ, टेम न्याऊ आगे। बोल्या, ना बेटा, साची तो कह दे। बोल्या, माँ, टेम न्याऊ आगे। बोल्या, ना, साची तो कह दे। तो बोल्या, ले, घर तै ही शुरू करांगे। बोल्या, के मेरा बापू मरे 20 साल हो गए। बोल्या, काजल किस पे घाल रही है? बोल्या, डट रे मेरा साळा। हैं? अर तू न्यू कह था ना, माणस थोड़े न्यू आगा पाछा। राजा की स्टेज बांदी बिछावै रोज। राजा की स्टेज माड़ी न्यारी हो सै मखमल की, इतना चाल जा माणस बैठे जी, या परले गुदड़े कोनी होंदे। अर वो एक दिन न्यू सोची रे मेरे सुरे, बिछावै बिछावै सै, आडी होगी तो देख ले एक बार। अर माड़ा सा, वा आडी होगी, आडी होंदी हो तो तळै छोड़ी थी ना। सिर लाग्या जाके। नास बाजी, इतनी बार में राजा आ गया। बोल्या, रे बांदी, जिस पर राणी राम सोवै, उस पर बांदी सूती, वो हंटर ल्याओ, आड़ै मार आड़ै लिकड़ जा। ले भाई, राजा नीचे तो छांगण लाग्या था, ऊपर ताईं छांग लिया, मटी हांसै। राजा न्यू बोल्या, घोड़े कै मार दी तो दो फाड़ हो जा, हांसै की ढाळ सै? न्यू बोली, महाराज, मैं तो न्यू हांसूं सूं, मैं 2 मिनट सोई थी, मेरे इतने कोरडे लागे थे जमाई, तन्नै तो सारी उम्र सोंदी आणी होगी, देख लिए तेरा ब्योंत आ गई मैं। तो न्यू उल्लू की रात ना है, कदे कोनी सोचा उल्लू की रात जगह सै। अक्कल है नाम तेरा, तू भी तो घर भाया करै, आठ पहर ना धोरै रहती, न्यारी बिटळ जाया करै, बखत लिकड़ जा, टेम उक जा, फिर पाछे तै आया करै। देगी अकल जवाब, सुण्या हो न्यू कहते लोग लुगाई, किसने करी सलाम, भाण नै बात समझ में आई। चौथी बुला ली। चौथी सखी बोली, सुणो, लोग मन्नै होणी कहैं, पशु और पखेरू ये तो देख के नै मन्नै कहैं, ब्रह्मा विष्णु शिव जी तीनूं होणी के चक्कर में रहैं, आंधी लक्सर, उर्दू का शब्द तूफान, आंधी लक्सर मींह टल ज्या, मैं टलती नहीं टलाई। किसने करी सलाम बाहण नै बादशाह। वो छतरी, वो राजा विक्रमाजीत बीच में बीच खड़्या होया, सलाम करी, न्यू बोल्या, इब कै पापण आई है भाई? न्यू बोल्या, इब कै सागी है? न्यू बोल्या, उन्हीं को सलाम करूं, माथा सभी झुकाते हैं, देवता और दानी गंधर्व उन्हीं के माते हैं, ब्रह्मा विष्णु शिव जी तीनों उन्हीं का गुण गाते हैं। श्री धनपत सिंह समर जमुआ ने या होणी बलवान बताई, किसने करी सलाम बाहण नै बात समझ में आई। क्या कहा चौथी कली में? हे अर्जुन, इस संसार का, इस जीव का पता नहीं है। आड़ै हैं ना आड़ै बैठे, आड़ै समुंदर हो जा 2 मिनट में। समुंदर से उड़ै धरती हो जा। कसबुज का आपने रोल देखा होगा भाई पवन, बड़े बड़े शहर थे, उड़ै समुंदर हो गया, समुंदर थे उड़ै धरती होगी। उस परमात्मा का नाम रट, तेरा ये फर्ज है, तू उल्टा ना हटे तीर मार, क्योंकि तू माध्यम है। आने वाला इतिहास तेरे को याद करेगा कि ऐसे ऐसे दुष्ट महाभारत में थे, उनका अर्जुन ने संहार करया। अर बेटा, तेरे के हाथ में सै? माणस का हाथ में सै किमे? मतबल नहीं सै। आड़ै तो न्यूए लटका छोड़ बांध रह्या सै देश। क्यों? होणा सै वो तो पवन होएगा। बाणिये नै चाह की दुकान कर राखी, ये चार यम के दूत लेण आ गए। वो लंबे लंबे सींगां के आदमी दिखे ना चौधरी साहब, बाणिया स्याणा बहुत हो सै। न्यू बोल्या, कौण सो? न्यू बोल्या, यमदूत सां, कौण का मतबल हो सै, लेके जावांगे। न्यू बोल्या, मन्नै तो दुकान करी थी 5-4 साल तक, चाह चू का काम भी बढ़िया चला था, बालक आणे हैं, ले जाओगे? बोल्या, लो भर के। ये बाणिया बही खात्यां में ज्यादा विश्वास राखै, मेरा नाम कड़ै लिख राख्या, यो लिख राख्या। स्याणा हो सै बाणिया। न्यू बोल्या, खाट पे बैठो, कई दूर तै हार के आए सो, चाह प्याऊंगा। अर मैं छोर्यां नै काम संभलवा दूं, फेर चालांगे। ले भाई, पौन चार यमदूत थे, चार कड़क चाह बणा के पांच नींद की गोली पिला दी बाणिये नै। अर बाणिये चाल के आए थे, नास भाजी बाणिया की। ओहो, 2 घंटा में उठते, 5 में उठे। न्यू बोल्या, रे सेठ, ल्याण तो सबनै जावां, तेरे तै तलै तलै। के ढाल रे, के माड़ी सेवा करी है? क्योंकि अभी तो गाणी बजाणी है, जितने सो नहीं लिया, नहीं तो रोटी भी अच्छी को लागण। क्यों सारे शरीर के अंग फैल हो जाते हैं। निंद्रा एक संसार में इतना बड़ा टॉनिक है, आदमी सोगा नहीं तो बादाम भी अच्छी नहीं लागेंगे। तो वो ये बाणिये नै कती सो गे अर नास बाजण लागी जी, तो वो बही ठा कै, पेन ठा कै नै ऊपर तै नाम काट के तलै मांड दिया। 40 साल तै इसका बाप भी बोलणिया कोनी। अर वो उठ्या, यमदूत नै बोल्या, भाई एक बात सै, सेठ बहुत बढ़िया, बड़ी सेवा करी, इसकी मदद करांगे। दूसरा बोल्या, के मदद करेगा? बोल्या, पहली ऊपर तै नाम ठाया करते, तलै तै ठावांगे। बोल्या, मरवा दिए भाई। तो कितना ही स्याणा बण लियो, कोई बणै कोनी। अरे, इब तो वो जमाना आ गया। एक जणा रिश्ता करण चल्या गया। न्यू बोल्या, भाई रिश्ता फाइनल सै। न्यू बोल्या, किमे टूक टाक हो तो बता दे नै। न्यू बोल्या, टूक तो न्यू सै, छोरी 10 दिन में आई थी। जिद अगला न्यू बोल्या, इस बात की मेरे भी आंट ना है। बोल्या, के बात? बोल्या, मेरे लिए 1 महीना में आई थी। एक सासी भर रह्या बटेऊ, छोरे रोटी खावैं। चुटकले में घाट को हूँ, कथा ठा राखी है। रोटी खा, फूफा राम राम, राम राम, राम राम। बोल्या, फूफा सासी क्यों भर रह्या है? बोल्या, सासी के भर रह्या हूँ, तेरी बुआ जा रही है, 15 दिन हो गए। कड़ै गई, बेरा ए कोनी। पाछै रोटी खाइयो, टुआ ल्याओ। न्यू बोल्या, म्हारी सासू कोन लागै, हम जाके उसनै फूफा कह ल्यांगे। ए रै पल में सृष्टि रची प्रभु ने। ए रै पल में सृष्टि रची प्रभु ने। और पल में ए परले होती। सृष्टि नाथ निरंजन की है, जहाँ जगमग जगती ज्योति। अरे पल में जल थल एक करे और पल में निपजे मोती। अरे मान सिंह जीवन की खातिर या दुनिया झगड़े जोती। मान सिंह जीवन की खातिर या दुनिया झगड़े जोती। श्री लक्ष्मी चंद फिर माया माया रे। श्री लक्ष्मी चंद फिर मार्या मार्या, लोगो बहम की मिली दवाई ना। पल में सृष्टि रची प्रभु ने, पल में ही परले होती। सृष्टि नाथ निरंजन की है, जहाँ जगमग जगती ज्योति। पल में जल थल एक करे, यो पल में निपजे मोती। मान सिंह जीवन की खातर दुनिया झगड़े जोती। श्री लक्ष्मी चंद फिर मार्या मार्या, लोगो बहम की मिली दवाई ना। के लाए थे, के ले जाएंगे, पर बात समझ में आ जाए। महाराज, एक संशय और मेट दे। के?